हेलो नमस्ते प्रणाम। आप सब कैसे हैं? मैं आशा करती हूँ कि आप लोग अच्छे होंगे। मैं श्री भक्तुल मुला देवी अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ और करती रहूँगी। फिर से मैं श्री चर्चा गीत गाने जा रही हूँ। पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर कीजिएगा और कमेंट में जरूर बताइएगा मेरा गीत आप लोग कैसा लगा। दोस्तों मेरा गला थोड़ा फंस गया है, छठ पर्व हुआ था मेरे घर और गीत गाते गाते थोड़ा गला फंस गया है। जो भी त्रुटियाँ हुई क्षमा कीजिएगा। हमरा सेवा गुरु के महिमाय परम पार हो जे, आइल बेड़ा पार हो जाए। हमरा सेवा गुरु के महिमाय परम पार हो जे, आइल बेड़ा पार हो जाए। जेकरा घर में होला चर्चाओं कर कबो न होला खर्चा, जेकरा घर में होला चर्चा ओकर कबो न होला खर्चा। अब समस्त परिवार खुशहाल बा, आइल बेड़ा पार बा नौन कर समस्त परिवार खुशहाल बा, जे आइल बेड़ा पार बान। हमरा भवानी मैया के माही माया पार बा, जे आइल बेड़ा पार बाना। जेकरा घर में होला शिव चर्चाओं करे कबो न होला खर्चा, जेकरा घर में होला शिव चर्चा ओ करे कबो न होला खर्चा। उनकर समस्त परिवार खुशहाल बा, जे आइल बेड़ा पार बाना। हमरा शिव गुरु के महिमाया पार बा, जे आइल बेड़ा पार बाना। जेकरा शिव गुरु में लागे मनवा करे कबो न घाटे धनवा, जेकरा शिव गुरु में लागे मनवा कर कबो न घाटे धनवा। उनकर पूरा परिवार खुशहाल बा, जे आइल बेड़ा पार बाना। हमर भवानी मैया के माही माया पार बा, जे आइल बेड़ा पार बाना। जेकरा भवानी में मनवा लागल वो करे कबो न घटल धनवा, जे भवानी में लागल मनवा ओ करे कबो न घटे धनवा। उनकर पूरा परिवार खुशहाल बा, जे आइल बेड़ा पार बाना। हमरा सेवा गुरु के महिमा अपार बा, जे आइल बेड़ा पार बाना। हमर भवानी मैया के महिमा अपार बा, जे आइल बेड़ा पार